मुंहिंजा ॿारो ईंदड़ वक़्तु अव्हां जो आहे। हिंदू कश अव्हां जो आहे। सारी बर्फ़ हमाला जी लेह लद्दाख खां तिब्बत ताईं पर्बत पड अव्हां जा आहिनि। दरिया हुनजा दग समूरा कारूं झरहा लाज चोटियूं अरबी सागर जूं सभु लहरूं हिंदी समुंड जूं सरकश छोलियूं केरला ऐं तमिलनाडु लंका ऐं बंगाल जा पानी देश बदेश अव्हां जो आहे। सारो देश अव्हां जो आहे। सारियूं ॿोलियूं ऐं तहज़ीबूं रस्म रवाज अव्हां जा आहिनि। कुणम कबीला क़ौमूं रंग नस्ली सारा रत जा रिश्ता खुशकी पानी जा सभु रस्ता ओणूं डोणूं बुडारूं नदियूं बेला पट पहाड़ियूं वादियूं रेगिस्तान सागर पथरीली वारियासी चीकी मिट्टी जा फलियल ही मैदान हठेला सब जा सब अव्हां जा आहिनि। इंसानियत जी आज़ादी जो अक्स अव्हां में ईंदड़ युग जे आशाउनि जो रक्स अव्हां में रूप निखार नवाणन वारा नारा सारा पिरत अव्हां जी पंहिंजी दिलि खे हिन सारे संसार जी दिलि सां ताकण वारी किरत अव्हां जी इल्म अदब ऐं ॾात कला जो भाग अव्हां जो साज़ अव्हां जो नाच अव्हां जो राग अव्हां जो अव्हां जो रोशन उजरे आई दे जे नाज़ुक पेरन में पारायल सोन जड़ियन जंजीरन जेड़ो मुखे मुंहिंजे दौर सां गॾु दफनाए छॾिजो। कल जे कामिल अॼु जे उलझल मंज़र खे ठुकराए छॾिजो। ॿोलियुनि तहज़ीबनि जा अणखुट रंग तरंग नियारा आहिनि। क़ौम नसुल जे इतिहासन जा रूप स्वरूप बि प्यारा आहिनि। पखियनि जहिड़ा प्यारा ॿारो ही सीमाऊं सारियूं सरहद जूं रेखाऊं ॻाढ़ियुनि लाल लकीरनि जहिड़ियूं खंजर नोक सां खोटियल आहिनि। पंध अव्हां जो तन खां अॻिते आदम जाए जी अज़मत आहे। इंसानियत जी अज़मत पंहिंजो दीन धर्म इल्म संदो एहसास अमल जो हूंद करम पंहिंजे पाण अंदर सोचींदे बुख ते के ज़ंजीर विझो ऐं सारा ॾुख जा ॾींहं समेटियो सभु रवादारी सां जियो सारा क़दुर खणी आदम जे इतिहाद खे हाणी आलम जे इतिहाद सां जोड़ियो पाण पतोड़ियो। इंसानी तरक़ी लाइ लोचो दौर जदीद जे इल्म तजर्बे ऐं ॻोल्हा सां नींहं आड़ाए नेठ अव्हां खे पंहिंजा रस्ता मिलणा आहिनि। मुंहिंजे दौर जी पेशानी ते जो बि लिखियल आहे मिटिजी वेंदो। दौर नवेलो दीद नए सां मंज़र मंड नवां आणींदो खंड नवां आणींदो। इल्म नवेलो आर नओं अमल नओं इख्तियार नओं इश्क नओं इज़हार नओं सिंध नई संसार नओं सो संसार अव्हां जो आहे। ही जो ओध हले थो हाणी उन खां अॻिते दौर नओं जो लिया पाए रोज़ तके थो तंहिंजी आजियां करणी आहे। हाण समय जो सिज लहे थो सुबुह नवेले सूरज नए सां हिन पल इल्म पिरायो थाजो तंहिंजी निस्बत मिटणी आहे। थोरनि सालनि खां पोइ हिन जो साॻियो कार्ज रहणो नाहे। उन खां अॻिते जंहिं सोचो तंहिंजो सूरज लहणो नाहे। मुंहिंजा बचड़ा पंहिंजे तख़य्युल जो उब ईअं ई ऊचो रखिजो। इल्म खे ॻोल्हा साण सलहाड़े दंग लताड़े अॻियां आहे अव्हां खे वञणो। वापारी गुर पैदावारी ढंग ज़रिया तंजा नेहज उरूज ते पोतल तौर तरीक़ा छात जदीद शऊर जी पालिश सां जरकनि था। सॉफ्टवेयर जे घेरे मां
अकुल शऊर के चरखी में फेराइण वारो ही जेको तूफान मशीनी अचणो आहे ही जेको तूफान मशीनी अचणो आहे मसनूई में जाले माजो मादी ईजादन जो सागर फुटणो आहे आदम जे तखयुल मजावल कल जा सब कानून लताड़े फितरत जे कानूनन ताई इंसानी ईजादन जो चरखो पुजणो आहे दौर नए जो एड़ो झिमिर जरक झमीलो पल पल जो सीरानी रेलो कोमू कुड़म कबीला रंग नसुल जा बर्दक बोड़े वींदो कोमू कुड़म कबीला रंग नसुल जा बर्दक बोड़े वींदो बोलन के ऐं तहज़ीबन के पंहिंजे रस्म रवाजन सां गॾु लुड़ तिखे में लोड़े वींदो सख़्त पुराण मथाऊ पंहिंजा नरम नवेला पैर घुमाए साजूं संघरूं टोड़े वींदो जेको ते पल जागियल हूंदो सोई आईंदे जे उबते जीत जा झंडा खोड़े सघंदो ॿार ॿधी कुझु ॿारो ॿुधजो ईंदड़ वक़्तु अव्हां जो आहे उन जो बख़्त अव्हां जो आहे मुंहिंजा ॿारो प्यारा ॿारो मिठड़ा ॿारो सुहिणा ॿारो ईंदड़ वक़्तु अव्हां जो आहे ईंदड़ वक़्तु अव्हां जो